क्या होता खाना बनता है सुना ना तनी मंदिर के ढाल। अरे पूजवा तू हमके का धोखा देबे हम तो के धोखा देते फोन रख दोबारा फोन मत करी हमारे नंबर पर। मोबाइल पर 5 लाख भेज 5,000 हम भीख लेम साले हम मेरा तो शॉपिंग करावे लेके जाए के वाला का साढ़े 9 टंकी कैले वाला हितलो जल्दी भेज। उस सारा काम कहले रहनी कि दोस्ती से दुश्मनी जब होला तो बहुत महंगा पड़ेला। एगो काम कर उस सारे के हाथ गोड़ तू तूर के रख आवत तो गर्दन हम टपका दे हम ठीक बा। हाँ मैं बोला था ना तुमसे जब मेरा सामना होगा तुमसे तो तेरा पसीना निकल जाएगा। वेट सी यू सून। वाह भोसड़ी वाला वाह ऐसे ही पावल तो गुंडन का नाम रोशन है। एक तो दुनिया वाला गुंडन के गुंडा नहीं के समझा तनी के जाके ताली बजावा तरह सा तनी के ये रवैया रही नु तो एक दिन इतिहास के पन्ना में से गुंडन का नाम डिलीट हो जाई तब बाबू गूगल में से सर्च लेके खोजत रही लो तब ना मिली। चलो तो ठीक बा कल बोस तनी के जौन होमवर्क दिले रहन कौन कौन सी कल मेरे भोसड़ी वाला बोल। बॉस हमहू सीखले बानी। हम सीखले बानी। चल पहले तू बताओ बाहुबली को किसने मारा। मार तो खा के तनिक हम नहीं मरे तू मरले बड़े तू मरले तू ही मरले हम सर उतना बॉडी बिल्डर बा हम के मार दे हम सब ओकरा आगे हमनी के सर जोलहा बन जा। अरे हम तोरा से पूछा तनी ओकनी से ना चल तू बताओ। खा पी के ये काम मिलल बा का हमारा एगो तो गहूं कटाई के तना लोड पड़ल बा कि ह के गांव नहीं खिधवत ये काम बा कि बाहुबली का मारत फिरब। हां तो अबे से सारा का गम कतला हम कहीं का गम करता देख ऐसे साला बसाता भोसड़ी वाला दूध साला हक के गाने हट हमारा लगना हट हट जा हट वो माकता सर माकता ताली का माकता रे। बस बस भोसड़ी वाला बैठ जो तोरा से गुंडागिरी ना होई जो तू टिकटॉक पर मुजरा कर। मेरे आंगने में तुम्हारा क्या काम है मेरे आंगने में तुम्हारा अरे क्या हितवा काम बंद करो है। सा ए जे केहू के लइका नहीं खेबल कि सोहर गावत रहलो। चल अब तू बताओ अगर ना बतेबे तो अंजाम बहुत बुरा होई। अंजाम के फिक्र आवारा कुत्तों के होला शेर के तो एक दहाड़ी काफी होला। अरे सुधार जो ना तो सुधार देम आ नामन में तो गंजिया के बीच में से फाड़ देम। अरे तू ये क्या करते है रे जो घर से फुला तो गाँव दे जाएगा बताओ। ठीक बा जातो नहीं। अरे तोनी के काम मेरे हेजू जयका के कॉमेडी शो चलत हवे कि मुंह गांची यार के हंसता रसन तोनी के गुंडागिरी सीखे जुआइल बड़सन का करे बड़सन। हां अपन अपन चलसन औजार निकालसन। अरे बस स्कूल में तो किताब लगेला पढ़े खतरा ये औजार सब का हुई। अरे बिड़ू नया एडमिशन ले रखा है के धीरे धीरे सब जान जाएगा कि औजार क्या होगा समझ गया। तोनी के पता बाबे कि आज तोनी के स्कूल में आखिरी दिन है तो तोनी के आज के बाद तोनी के बिल्कुल प्रोफेशनल गुंडा बन जी बसन। हाँ ये पढ़ाई पढ़त पढ़त हमनियों के मन अगुता गेल बाटे। ये पढ़ाई से हमनियों के छुटकारा चाहता नहीं जाओ भाई गिरी करे के मन करता था हमनियों के। तो आज के विषय बाबे भाईगिरी। तो तोनी के पता बा कि भाईगिरी का होला अब भाईगिरी करे खातिर का औजार चाहिए तोनी के कुछ पता बा। अगर नहीं खे पता तो हम आज बतावत तनी तोनी कि भाईगिरी कैसे कइल जाला और ओकरा खातिर का हथियार चाहिए आ प्रोफेशनल गुंडा कैसे बन जाला ओहू के आज हम तोनी के ट्रेनिंग दे देतनी। हाँ बॉस हमके पता बा भाईगिरी करे खातिर बम चाहिए भाला चाहिए तलवार चाहिए आ गोली चाहिए। अरे सरवा गोली क्या करे बिना बंदूक लेके रे गड़िया में डाल के बजेबे। हाँ भाई बंदूको चाहिए। उ सब तो लगबे करेला भाईगिरी करे में लेकिन सबसे इम्पोर्टेंट जवन चीज बा उ बावे जिगर। बावे कनो के पास जिगर
केवरा के पास बा जिगर? हाँ हाँ बॉस, हमार लगे बाटे निरहु वाला जिगर बा, अजय देवगन वाला जिगर बाटे। ई सर लगातार डिलीट हो गइल, लगातार डिलीट हो गइल। ठीक बा, कोनो बात नहीं के, हम कल कारी खाना जाए तो संतोषवा में से भरवा के चल यार, वैसे कोनो आपत्ति नहीं है, लेकिन दोनों जिगर बाटे। बॉस हमारा पास निरहुआ के और अमरपाली के जिगर वाला बा, उससे काम चली का? बॉस हमरा के ये बाटे साउथ इंडियन वाला जिगर, वैसे काम चली का? वहाँ देख लो पूरा हाई क्वालिटी में बाटे हमरा पास। अरे ये जो फैशन टीवी पर अवार्ड शो चला था का फिल्म के, कि तोनी हाई फिल्म हो फिल्म लगेले बड़ साहब। तोनी के अपन आँख कान मुंह नाक लीवर किडनी सब खोल के सुनल सन कि भाईगिरी करे खातिर सबसे पहले चीज के जो इम्पोर्टेंट चीज के जरूरत होखेला उ होखेला जिगरा, ना कि फिल्मी जिगर कहतनी। अगर तोनी के कहीं लूटपाट करे जेबसन, अगर पुलिस तोनी के घेर लियलस तो कैसे बचबसन? अरे बॉस एकदम ही तो सिंपल बाटे, बंदूक लेके क्या हाँ हाँ बुझा गेल कि तहनी लोग के छिलबल लो। सुनो सन, आज तोनी के हम बंदूक चलावे के सिखाए तनी। बंदूक कैसे चलावे जाला तोनी के हम बताओ तनी। जैसे कि खाए से पहले हगे के पड़ेला, वैसे ही बंदूक चलावे से पहले सीखे के पड़ेला। अरे बॉस तो सीख ले जी। देखो सन, पहले जैसे कि बंदूक हो गई, पहले एकरा के साफ करे के पड़ेला। जैसे कि साफ कइनी, फिर एकरा में हेमे गोली भरे के पड़ेला। हेमे गोली भरो पहले, ओकर बाद एकरा के लोड कइनी, ओकर बाद एकरा के लोड कइनी, पीछे के टान के लोड कइनी, ओकर बाद से ट्रिगर ह एकरा के ट्रिगर के दबावे के पड़ेला। अरे बॉस ई क्या करत रहो, प्राण ले बका? हाँ बॉस हम सीख गए। बाबू टिगर पांगड़ी रखे वाला है, कोई शूटर ना होला, बुझले? आ तोहनी के पता बा कि बम कैसे फोड़ल जाला? बॉस बम तो एकदम ढंग से फोड़ देवल जाला। सुनो सन, बम तो बहुत प्रकार के होखेला, लेकिन जौन हमनी के पास बम बावे उ ह बिनियवा बम, बिनियवा बम, बिनियवा बम। बात मर दे, हमार टिकटॉक बाबा ना जाने कितना बीड़ी पियलन, पी के धुआं धुआं कैलन, उ तो आज तक लेकर वो फूटबे ना कैल। अरे लड़ा भैसवा, हम बीड़ी के बात नहीं करत, हम बम के बात करतनी। बम के, बीड़ी बम के ले देम नु तो ले जाके दे दिया अपने बाबा के पिए के, पी के लापा देना चल गए तो फिर तू कहिए। तो आज के क्लास यहीं खत्म करतनी, और भाईगिरी की जितना पढ़ाई लिखाई बा सब हम तोनी के पढ़ा लिखा दिले बनी, और बाकी सब की जो बाँचल खुचल हुई तोनी के ट्यूशन कई के सीख लिया सन। तो अब जा सन अपना अपना घरे, हमू के आराम करे दसन। और तहनी लोग के का देखत रह जा, अगर वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कमेंट शेयर ठोका जा।